बहुत बहुत बधाई हो। आज देव उठणी ग्यारस है, देव उठणी ग्यारस पे भाई आज कथा सुना रही हूँ, सुनियो। तो एक बूढ़ी के दो बेटे थे, बुढ़िया के। वा बड्डे बेटे में रहा करती। वा बड्डी बहू तै बोली, अक ए बेटी। अक हाँ माँ। अक बोल्या, मेरे लत्ते धो देंदी, कई दिन के हो रहे हैं। न्यू बोली, अरे सारा दिन तो तू बैठी रहवै, ओड़ै सत्संग में भी बात मार आवै, तेरे अपणे लत्ते कोनी धुलदे? धो ले, एक आधा मेरा भी धो दिए। ओ तेरे, बड़ा जमाना आया भाई यो तो। फेर बोली, ए बेटी। अक हाँ। माड़ी चाय बना ले, चाय दे दे। देख लियो, मैं भगोणे में रह रही हो तो पी लिए, अर ना फेर बनाऊंगी, टाइम हो जाएगा जब। अच्छा जी। फेर बोली, ए ताता पाणी है, माड़ी नहा लेंदी। आरे में धर लिए, देख लिए हो तो, अर ना आरे में धर लिए, करसी उड़ै पड़ी है, ला दिए करसी, अर हो जाएगा ताता। आके मैं भी नहा लूंगी, तू भी नहा लिए। अच्छा जी। वो बुढ़िया बोली, मेरे में तो कोनी हिम्मत, के करूँ? रोटी मांगी, ए रोटी दे दे, ताती पो के दे दे माड़ी एक आधी रोटी, खाई जाएगी, दांत जाड़ कमजोर हो रहे हैं, कोनी खाई जांदी। बोली, रोटी देख लिए, बोहनी में पड़ी होगी, इब कोनी पोई जांदी मेरे पै, जब खा ली होंदी जब पोऊं थी, अर इब कोनी पोंदी मैं, अर वो धरी हम खा ली। अक ठीक है बेटी। बैठ गई, बैठ कर ना सोच में बैठी रही, बैठी रही, कहण लगी, के करूँ, या तो बहुत भारी समस्या, बुढ़ापे नै भी दुखी कर दी। अर वा बुढ़िया ग्यारस की बरती, ग्यारस की बरती, वा चा मांगै अर वा चा देण तै उसकी बहू नाटै, कहण लगी, मेरे पै नहीं बणती। अक अच्छा है, ये तो बहुत भुंडा खाड़ा होया। बैठी रही, अगले दिन बोली, ए रोटी पो दे माड़ी ताती है, मैं खा लूंगी, मेरा पेट भर जाएगा। मैं कोनी पोंदी, धरी हम खा ली। अक ठीक है ले। छोटी बहू आई, कहण लगी, माँ के कर रही है, के तू आंसू ही टपका रही है? अक ए बेटी के बताऊं, रोटी मांगी ताती रोटी नहीं दई, चा मांगी चा नहीं दई, लत्ते नहीं धोण के कहे, लत्ते नहीं धोए, ताता पाणी नहीं दिया। बेटी, मन्नै सत्संग में भी जाणा पड़ै है, मैं बरती भी थी। अक अच्छा। अक हाँ। अक चाल उठ ले भई, खड़ी हो। उठ ली, पकड़ कर लेगी घरां, घरां ले जाके खाट पे बिठा दी। खाट पे बिठाए पाछै बोली, ला री, चा बना के ल्याई, तू चा पी ले। उन्नै तो फेर चा का गिलास दे दिया, चा पी बैठ के नै। चा पिए पाछै वा कहण लगी, ताता पाणी कर दिया इतनी बार में। अक उठ ले माँ, नहा ले, ताता पाणी हो रहा, बाथरूम में धर आई मैं घाल के नै, अर चल नहा ले। अक अच्छा, शैम्पू भी दे दिया, ले सिर भी धो लिए। अक अच्छा, जब वा बड़ली बाथरूम कानी चाली, बहू नै जाके पहले उसका सिर धोया, फेर वा रगड़ रगड़ के उसकी कमर धोई, नुहाई, रगड़ी रगड़ के नुहा के फेर वा बाहर लिकड़ आई। इतनै वा लत्ते पहर के बाहर आई, इतनै उसकी खातर रोटी बना दी ताती। कहण लगी, ला माँ रोटी खा ले, बैठ जा। वा बैठ गई नहा धो के, अर फेर वा रोटी खाई उसनै। कहण लगी, बेटी। अक हाँ। सत्संग में जाणा था। अक बेरा है मन्नै माँ, तन्नै सत्संग में जाणा है। अपणे छोरे तै बोल दिया, अरे। अक हाँ माँ। अक तेरी दादी सत्संग में जावैगी। मेरी दादी सत्संग में जावैगी? अक हाँ। अक के करूँ फेर? अक मोटरसाइकिल ठा ले, सत्संग में छोड़ के आणी ल्याणी तेरा काम है। वरदान बोल्या, ले बैठ दादी मोटरसाइकिल पे, चल तन्नै लेके चालूंगा। वा तो वरदान नै कहा, वा तो राजी होगी, तेरा तो पोता लेके जावैगा। पोते नै तो पट बिठाई मोटरसाइकिल पे, मोटरसाइकिल पे बिठा के नै ले गया सत्संग में। सत्संग में ले जाके अर तार दी। कहण लग गया, दादी। अक हाँ। कितनी बार होगा तेरा सत्संग? अक बेटा, 1 घंटा, 1.25 घंटा इसा ही होगा। अक ठीक है दादी। इतनै और किती बैठ गया, हो गया टाइम 1 घंटा, फेर आया, दादी। अक हाँ। हो गया तेरा टाइम? हाँ बेटा, हो गया। अक घरां चाल्लै है के इब रहवै तू आड़ै? ना बेटा, चालूं हूँ। बैठा वरदान नै तो पट अड़ाई मोटरसाइकिल, बैठ के मोटरसाइकिल पे, अर वा तो धूं आई घरां। घर आए की तो घर आंदे के साथ वा तो बहू तो इतनी बार में चा बणा ल्याई, कहण लगी, "ले माँ, थक गई होगी, हार गई होगी, सत्संग सुण कै आई है, ले चा पी ले।" मैं तो चा पी, चा दे कै नै कहण लगी, "ले पाँ दुखण लाग गए होंगे, पाँ बोचूं।" कहण लगी, "ना बेटी, के दुखैं थे इतनी बार में।" फेर बीबी वहाँ बैठ के उसके पाँ बोचण लाग गी। उसके पाँ बोचण लाग गी, तड़की भी बोचै, सांझ भी बोचै, दोनों टाइम बोचै। ताती उन्नै रोटी पो कै देवै, जब रोटी खावै, जब ताती पो कै देवै। उसके खाट लत्ते बिछावै, झाड़ै, अर उसनै बिठावै, सुथरी ढाळा, जो कुछ मांगै वो देवै। तब भाई ग्यास माता की तो इतनी मेहर होगी, तो ग्यास माता तो उसके घर धन बरसाण लाग गी। उनका तो इतने ठाठ लाग गए, उनके घर में शांति बण गई, कोई लड़ापा नी, कोई शोर नी, शराबा नी, सब प्यार तै रहवैं, प्रेम तै रहवैं, अर भाई धन बरसण लाग गया उनका तो। उनका एक चीज की जगह उनका कई चीज आवैं। तो आणे के बाद फिर उसने, फिर भाई उसका घणा पीसा हो गया, ठाठ लाग गए, लीली कोठी बण गई, उन्नै घणे दिन हो गए, उसकी सेवा करै वा तो मंड कै, उसके पाँ धोवै, पाँ बोचै, नुहावै, धुआवै, ताती ताती रोटी खुआवै, उनकी खूब सेवा ठा दी उसने तो। अर वो पोता भी जब कहवै, "दादी," अक हाँ, "चल सत्संग में जाणा है," अक हाँ, चल, रोज ले जावै, रोज ल्यावै सत्संग में, रोज का काम उसका तो, ले भी जावै अर ल्यावै भी। अर वा सत्संग में जावै, अर वा बैठी बैठी अपणे के करै, हरी की माला रटै, बस राम के नाम रटै वा, और कुछ नी करै। खाट पर बैठी रहवै, अपणा राम के नाम रटे जावै। राम नै इतनी बरसात कर दी कि उसका बहुत बढ़िया ठाठ लाग गए। आई वा बड़ी जिठाणी उसकी, कहण लगी, "आए," अक हाँ, "थारे इसा के हो गया, थारे तो एकदम इतने पीसे उतर आए, कड़ै तै आए?" कहण लगी, "बेबे, म्हारै कड़ै तै पीसे आवैं थे। कोए बेबे, थारै तो बोले एक एक चीज की जगह दो दो चीज आ रही है, थारै तो बहुत बढ़िया काम हो रहा है।" कहण लगी, "बेबे, कुछ भी नी म्हारै तो, मैं तो कुछ नी इसा करया। बोल्या, मन्नै तो बेबे सासू माँ की सेवा करी है, सासू की। बेबे, वा तेरे में थी तन्नै करी कोनी, मन्नै सासू की सेवा कर दी। बेबे, मन्नै तो यो है, इस तै बाल तो कुछ कोनी है।" न्यू बोली, "मैं तो सासू नै लेकर जाऊंगी, इस सासू नै मैं लेकर जाऊंगी। चल री माँ, उठ ले, खड़ी हो ले।" कहण लगी, "ना बेटी, मैं तो छक कै रह आई, इब मैं तेरै घरां कोन्या जाऊँ।" अक मेरे घरां कोन्या जावै? अक ना। अच्छा, इस्से में रहवैगी? हाँ, इस्से में रहूंगी। वा हांगा धिंगा करण लागी, वा नाट गई। नाट गई तो बेबे वा उस्से घर रहण लाग गई, अर बे उस्से घर ठाठ लाग गए। बे जो सेवा करेगा, ओए मेवा पावेगा। सब बण भाई।